शंकर भगवान कहि दिस, रामै केवल प्रेम प्यारा। भगवान ला प्रेम कर लो, मया कर लो, जे भगवान ये संसार तुमन ला मिल, उही ल मया करे बर आहन दाई ददा। भगवाने ल मया करे बर ये मनखे तन मिले। फेर भगवान ला कोन मया करत हे? परिवार वाला मन ला कतेक मया करत हे कि नहीं? परिवार वाला मन बर अतेक मया, अतेक मया, अतेक मया, पूछ मत। हाँ? अउ जतकी ते भगवान ला, वो परिवार ला मया करत हस, ततकी कोनो भगवान ला मया कर लेबे नहीं, तोर जिंदगी के बेड़ा पार हो जाही। बोलो शंकर भगवान की। सिरतोन बात हे कि गलत बात? दाई अपन बेटी ल कतेक मया करथे? दाई ह अपन बेटी ल कतेक मया करथे, अउ कहत घलो रथे, "मैं तोला अब्बड़ मया करथों बेटी।" हैं? कथे कि नहीं कहय? हाँ? वहाँ टेलीफोन में घलो गोठियाही नहीं, तभो कहत रथे, "बेटी, मैं तोला अब्बड़ मया करथों हीरा।" वहाँ थक थिक थक थिक करत छत में चघ जाथे डोकरी हा, खाल्हे में टावर नहीं बतात। आई, ओती ले ओकर बेटी घलो कहत हे, "महूँ तोला अब्बड़ मया करथों मम्मी।" ददर मया, अतक मया पलपलात। दाई कहत रथे, "एक आध दिन झिन झान देख के आ जाते बेटी, तोर बर 1800 लुगरा ले हों हीरा।" अउ मया हे वो। बाप अपन बेटा ल कतेक मया करथे, "मैं तोला बड़ मया करथों लल्ला, अउ फटफटी ल धीर लगा के चलाय कर बेटा, कहूँ कर जाके झपा जबे, दिया सन बुता जबे।" अउ मया हे गा। भैया अपन बहिनी ल कतेक मया करथे, "मैं तोला बड़ मया करथों माय डियर सिस्टर, अउ राखी तिहार के दिन जल्दी आ जाबे बहिनी।" कथे कि नहीं कहय? बहिनी मन बताओ, बहिनी मन बताओ ना, भैया मन मया नहीं करे तुमन ला? बहिनी मन, बहिनी मन ला मया नहीं करे भैया मन? ओ my God, भैया मन कतेक मया करथे बहिनी मन ला ना। डोकरी दाई मन त बबा मन ला कहत रथे, "मैं तोला अब्बड़ मया करथों डोकरा।" ले, खलखल ले दांत झर गे, चुंदी मुड़ी पाक गे, खटिया हा जा कहाथे, जा कहाथे, जा कहाथे। अब ओती ले मुक्ति धाम हा आ कहाथे, आ कहाथे, आ कहाथे। ते अपन डोकरा ल कहत रथे, "मैं तोला अब्बड़ मया करथों डोकरा।" कहाँ रहे डोकरी? आमा खुला। हैं? ते अपन डोकरा ल कहत रथे, "मैं तोला।" चुप! ओतकी मया भगवान ल कर लेते डोकरी, तोर जिंदगी के बेड़ा पार हो जातिस। बोलो भोलेनाथ भगवान की जय। राम ला मया कर लो, प्रेम कर लो, अउ उही ल मया करे बर ये संसार में आहन दाई ददा। ईश्वर ला मया करो, लेकिन ये दुनिया मया के बाजार हे, दुनिया मया के बाजार में आके हमन फंस गे हन। कइसे? ये मया बाजार नोहे त काय गा? आई, मोर बेटी, मोर बेटा, मोर घर, मोर दुवार, अतकीच में फंसे नहीं सब आदमी। भगवान ला कोनो कथे, "ते मोर अस कन्हैया, मैं तोला बड़ मया करथों कन्हैया।" अइसे कोनो कथे का? एकाध झन कहे हो, नहीं कहे हो। खाली मोर, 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 मोर। सब मोर कहाथे। ये घर मोर, दुवार मोर, खेती मोर, खार मोर, बेटी मोर, बेटा मोर, छेरी मोर, बोकरा मोर, कुकरी मोर। कुकरी तक मोरे कहात रथे आदमी। आई? आधा घंटा कोनो कुकरी गोधरी में नहीं खुसरही, अपन घरवाली गेवड़ी धर डारथे। "ए, कुकरी कहाँ हे?" अतक कुकरी बर मया हे, भगवान बर घलो मया कर ले। बोलो शंकर भगवान की। ता, अरे ज्यादा नहीं, कम से कम थोड़ा से परमात्मा के लिए भी समय निकालना चाहिए। शंकर जी महाराज कहि दिस, एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो किया, अउ तुलसी चर्चा राम के हरे कोटि अपराध। तुलसी चर्चा राम के हरे कोटि अपराध। एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो किया, तुलसी चर्चा राम के हरे कोटि अपराध। तुलसी चर्चा राम के हरे कोटि अपराध। लखन सिया रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। एक घड़ी, अरे तोला 24 मिनट दे हे, कम से कम एक घड़ी दाई। एक घड़ी माने 24 मिनट। अरे दिन भर में 24 मिनट तो कम से कम भगवान बर निकाल ले। I have no time. एक काम कर, 24 मिनट तोर कर समय नइ हे ना, त 12 मिनट, पुनी आधो, आधा, 12 मिनट समय हे, I have no time। त एक काम कर, पुनी आधो की आध, 6 मिनट, अउ 6 मिनट टाइम नइ हे त 3 मिनट, 3 मिनट समय यदि भगवान के लिए निकालबे ना, त ये कंठी माला ला ते 3 मिनट भी यदि सीताराम, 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 सीताराम के घुमाबे नहीं दाई, एक भंवर किंजर जथे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। 3 मिनट समय हे। कोन जनी घर नइ जमी तइसे लागथे। त एक काम कर, ते मर जा। हाँ, मर जा ते। काबर ए धरती में ना गरू मत जी किहिस। ए धरती गरू मत। वो परमात्मा बर 3 मिनट समय नइ हे। जे परमात्मा तोल मनखे बना दे हे, ओकर बर 3 मिनट समय नइ हे, त ए संसार में तोल जिए के अधिकार नइ हे। बोलो शंकर भगवान की जय। मनखे मन कथे, प्रभु, थोड़ा अउ सरल वाला बना देते गा। ये एकदम भगवान बर एक्स्ट्रा समय नइ निकलत हे। त भगवान शंकर जी किहिस, एक काम करो। का काम? काम करते रहो, नाम जपते रहो। काम करत करत भगवान के भजन करो। समझ आत हे नहीं हो? काम करत करत बाहरी बहारत बहारत भजन कर लो, बाहरी धर रहा अउ भजन करत रहा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। पूरा कचरा साफ हे, पूरा कचरा साफ हो जाही, घर के घलो कचरा साफ हो जाही अउ इचो कचरा साफ हो जाही। हाँ, इचो कचरा साफ करना जरूरी हे ना। इचो कचरा भरे हे, मन में कचरा भरे हे, हृदय में कचरा भरे हे। तूने आंगन नहीं बहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। ये भीतरी के अंगना साफ नइ हे, कचरा भरा हे। का कचरा? काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, झूठ, कपट, ईर्षा, जलन, द्वेष, ये सब कचरा हे दाई ददा। अब ये जब इहाँ भरा हे त भगवान कहाँ ला जाही, हे कि नहीं? त ये ला साफ कर ले। कइसे? भजन कर ले, भजन कर, कचरा साफ हो जाही। ओ कचरा घलो साफ, यहू कचरा साफ। भजन वाला आया दिल से कचरा निकाल, भजन वाला आया मन से कचरा निकाल। ये कचरा घलो निकालना जरूरी हे। बाहरी बहारत बहारत भजन कर ले, बर्तन मांजत मांजत श्री राम जय राम जय जय राम। घर लिपत लिपत, लिपत लिपत वो श्री राम जय राम जय जय राम। साइकिल चलावत चलावत भजन कर ले, फटफटी चलावत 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 भजन कर। त कहाँ पाबे, कोई भजन नइ करे। त एक काम कर, भजन नइ कर सकस त सब झन बड़े बड़े दर्पण असन मोबाइल धर रथो नहीं, ओ मोबाइल में गाना लगा अउ थैली में धर अउ सुनत सुनत चल, हे नहीं भाई? त उसनो नइ पास, एमे अलकरहा वाला गाना चालू कर रथे, हैं? अलकरहा वाला गाना चालू करे हे, एमे वायर खुसरे हे, अउ वायर ले निकल के से कान में खुसरे हे, अतका बड़ बड़ रथे नहीं गा, अइसे ब्लूटूथ असन, तेला कान में खुसरे हे, पाछू डहन अपन फूल चुहकी ल बइठारे हे। हाँ, वो बटन चालू नइ होय गाड़ी के, कूद के बइठ गे, चलो जी। कते कला धरथे देखे नहीं टोटा ला। एक आदमी पोंगरी मस्त कही बता। ओ गर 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 फटफटी चलत हे। अब गाना चलत हे, ना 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 रे ना रे ना रे, ना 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 रे ना रे ना। ओकर घर वाली कथे, दूसरा गाना लगा ना, अलकरहा वाला लगा दे हस। ओ फेर गाना बदल गे। जलेबी बाई आ, जलेबी बाई आ। अब पाछू डहार ले मेटाडोर आवत हे, ओ बजावत मनमाने, पों, पों, पों। काला सुनही, ये कान में गोंजाही सेवा। कान में ठेठा गोंजाही, सुन डारही। ओती ले मेटाडोर ठकरा से मार दिस। ओकर जलेबी अंते फेंका गे, बाई ह अंते फेंका गे, अपन अस्पताल में फेंका गे। बोलो शंकर भगवान की जय। एकर सेती भगवान भोलेनाथ जी महाराज किहिस, हमेशा भजन करते रहो। जय श्री राम कहि घर ले निकल, कोनो कर झपाक नहीं मरत बता। हाँ? काबर लिख दे ना रामायण में, मंगल भवन अमंगलहारी। मंगल भवन अमंगलहारी। मंगल भवन अमंगलहारी। मंगल भवन अमंगलहारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी, पुरारी। मंगल भवन अमंगल हारी। भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय। राम के नाम का हे दाई हो, मंगल के भवन अमंगल के हारी। हमेशा जे राम राम कथे तेकर जीवन में मंगल ही मंगल होथे, अमंगल कभू नहीं। ईमान से बता। तेकर सेती भगवान भोलेनाथ जी महाराज के हमेशा भजन करते रहो। भजन करत रहे तोर जीवन में मंगल ही मंगल रही, अमंगल कभू होबे नहीं करे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तेकर सेती केहेंव वो ताली बजा के भजन करो कि शुरुआत में केहेंव नहीं। अउ भजन करत रहे तो अतका कन बात ह नहीं बाढ़ रहती, बने करे हो, नहीं करे हो। हाँ, अब चलो भजन करो, ओकर बाद कथा सुनाबो। बहुत अकन आगे ना, अतका कन में अब सुनाए के लइक होगे। सबले शुरू में डोकरी दाई भर आय रहिस। हाँ? अउ नंगत बरी खा हे। हाँ, खात रहिस ततकी बेरे, कासा के डोकरी दाई, बरी ए बेटा कथे। मैं कथों चबा जाथे वो, काबर खलखल ले झर गे। चबा जाथे वो, चबा जाथे बेटा। अउ धर रहा हे मुनगा ला। ए का ए कथे, मुनगा ए कथे। सुल्हा जाथे वो, सुल्हा जाथे बेटा। मैं केहेंव, आज तो डोकरी दाई नंगत जमात हे। तान कहूं वाला दे भाई, बिचारी हा बरी ता चाबे बर बरी, चिमके बर आलू, ता चुहके बर मुनगा साग रंधवाय रहिस हे। बने खाहन दाई, डोकरी दाई। हव, बोलो शंकर भगवान की जय। तो भाई भोजन अउ भजन दू ठन जादा जरूरी हे। भोजन कर अउ भजन कर। अब भोजन कर डरे अउ भजन नहीं करे नहीं, तो ये जीवन जिंदगी बेकार हो जाही। हव, बतात नहीं। ता नंगत सब बरी खा का हो, जोरदार ताली बजा के भजन करो, हाथ ऊपर कर लो। हरे रामा, हरे रामा, रामा राम, सीताराम, रामा राम। हरे रामा, रामा राम, जय हो। सीताराम, रामा राम। हरे रामा, रामा राम, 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 सीताराम, रामा राम। अइसे वो, ये दे। कइसे करथे, माड़ी जमा के धरे हे। ये दे, अतका पन, नगा, अब अतका पन नहीं बनत, आगू वाली मन के पीठ ला जमा। अतका पन नहीं करे ला आथे, देख ना कइसे कर डारबे, अइसे बरा बनात, बरा। तीन एक ठन अंगरी म जमावत कतको झन। अब कोनो कोनो मन अइसे ठिकी लड़ात, अइसे ठिकी। ये दादा ठिकी लड़ई। बोलो शंकर भगवान की जय। अइसे बजाना हे भाई, अइसे बगल वाली देखे रहू, जेकर हाथ में ताली नहीं बाजी, हुद्दम दे ओला। यहाँ कथा सुने बर आहा धुन सुते बर आहा की। बोलो शंकर भगवान की जय। तान के ताली बजा, हाथ ऊपर करके। हरे रामा रामा राम, सीताराम रामा राम। हरे रामा रामा राम, सीताराम रामा राम। हरे रामा रामा राम, हरे राम रामा राम। हरे रामा रामा राम, सीताराम रामा राम। हरे रामा, हरे रामा रामा राम, सीताराम रामा राम। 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 बोलो महादेव भगवान की जय। कइसे लागिस? चलो बताओ, बने लागिस नहीं? पहिली कइसे बइठे रहो, आए रहो ता मन माने मार खा खा के बरोबर से लागत रहिस मन मा। ता भगवान के कथा सुने के पहिली एकदम खुश हो जाओ, मगन, हगा, एकदम खुश हो जाओ, मगन हो जाओ, बढ़िया हंसते हुए, मुस्कुराते हुए भगवान के कथा सुनना चाहिए दाई। हंसे के वरदान भगवान मनखे मन ला दे, वो कुकरी मन ला हंसत देखे हो? काकरो घर के भैंसी हंसथे? इहाँ सब स्माइल फेंकत हे, हाँ, डोकरी दाई स्माइल फेंकत हे। ओ दहन वहाँ बबा मन स्माइल फेंकत हे। त हंसते मुस्कुराते हुए भगवान के कथा ल सुनना चाहिए गा, तब भगवान के कथा बढ़िया लागथे। बोलो शंकर भगवान की जय। तो चलो बढ़िया सुंदर आप मन ला कथा बताबो। अवध नगरी की बात है। अवध नगरी की बात है दाई हो। अवध नगरी माने राम के ओकर जन्मभूमि, उहिंचे कथा है, तुमन ला बतात हन ते ह। अवध नगरी की बात है, सुन लो ध्यान लगाए, सांवरिया रामा सुन लो ध्यान लगाए, सांवरिया रामा सुन लो ध्यान लगाए। सांवरिया रामा सुन लो ध्यान लगाए, सांवरिया रामा सुन लो ध्यान लगाए। राम नगरी की बात है, अजी सुन लो ध्यान लगाए, सांवरिया रामा सुन लो ध्यान लगाए। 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 बोलो सच्चिदानंद भगवान राम की जय। राम नगरी के बात हे दाई हो, अवध्या। राम के ओकर गांव का नाम अयोध्या। अब एक ठन अउ नाम हे अवध। अवध माने अवध, अवध काकर सेती कथे ले बताओ। अ माने नहीं, वध माने हिंसा। अ माने नहीं, वध माने हिंसा। त वहाँ कोई प्रकार के हिंसा नहीं हो। हिंसा माने मर्डर वो। हाँ, मार काट नहीं, वहाँ पोल्ट्री फार्म नहीं रहिस। हाँ, वहाँ पोल्ट्री फार्म नहीं रहिस, तेकर सेती तो अवध हे। यहाँ जगह जगह पोल्ट्री फार्म। अब एक जगह पोल्ट्री फार्म के नाम ला सुनेव नहीं, ओम साईं राम पोल्ट्री फार्म। अउ वहाँ चलत रहा कच, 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 कच। मैं केहेंव नाम के हिसाब से काम नहीं होत हे केहेंव। बोलो शंकर भगवान की जय। ओम साईं राम पोल्ट्री फार्म ना धरबे गा अलकरहा। नहीं? ओकर ले अउ कहीं धर ले रहते नहीं। त अ माने नहीं, वध माने हिंसा। अवध में कोई प्रकार के हिंसा नहीं होय, तेकर सेती ओ गांव के नाम अवध हे। बोलो सियावर रामचंद्र की जय। त अयोध्यापुरी में एक झन राजा रहिस दाई हो, तेकर नाम रहिस युवनाश्व। का नाम? युवनाश्व। राजा युवनाश्व विद्या देवी रानी भगवान शंकर जी के भगत हे भैया। भगवान शिव जी के पुजारी हे गा। भगवान शंकर जी के रोज पूजा करे दाई हो। अरे भोले के पुजारी, अउ भोले के पुजारी, अउ रहय नर अउ नारी। रहय नर अउ नारी। रहय नर अउ नारी। रहय नर अउ नारी। भोले के पुजारी, शिव के पुजारी, भोले के पुजारी, शिव के पुजारी, ओमन रहय नर अउ नारी। रहय नर अउ नारी। रहय नर अउ नारी। रहय नर अउ नारी। सीताराम गाले अवधपुर के सुअना, सीताराम गाले। सीताराम बोल रे अवधपुर के सुअना, सियाराम बोल। सीताराम भज ले अवधपुर के सुअना, सीताराम भज ले। सीताराम बोल रे अवधपुर के सुअना, सियाराम बोल। अवधपुर के मैना सियाराम गाले, वृंदावन के सुअना राधे श्याम गाले। अवधपुर के मैना सियाराम गाले, वृंदावन के मैना राधे श्याम गाले। ए, सियाराम गाले अवधपुर के सुअना, सियाराम गाले। सियाराम गाले अवधपुर के सुअना, सियाराम गाले। सियाराम गाले अवधपुर के मैना, सियाराम गाले। सियाराम गाले अवधपुर के मैना, सियाराम गाले। अवध नगरी के राजा जेकर नाम रहिस युवनाश्व, रानी के विद्या देवी रानी। अब राजा मन के ते का दू झन घरवाली नहीं रहा दादा, कई झन घरवाली। हव। अब राजा दशरथ के हमन जे रामायण पढ़थन न दाई हो, तेमे तीन झन रानी हे। राजा दशरथ के के झन रानी? तीन झन। अब ओकर नाम ल तहूं मन जानत हो। का का नाम? ये दे, तीन झन होइस नहीं। अब मैं एक ठन अउ रामायण पढ़े हूं, ओ रामायण के नाम आनंद रामायण। का रामायण? आनंद रामायण। 700 रानी हे। के सौ? 700। अब जेकर कथा सुनत हो तेकर के झन रानी हे? एकर वो बिलवा के 16,108। बोरो प्लस ला कामे लानत रहिस होही कथों मैं। ठीक हे? एक दिन पूछत रहा मोला, कथा चलत रहा त, बोरो प्लस अउ फेयर लवली बर कइसे करत रहिस होही गा? अउ सही बात हे, आजकल तो एक झन घरवाली रथे, तेकर मारे हलाकान रथन हमन। वो फेयर लवली के पिचका सिराय नइ रहय, ओती फोन आ जाथे, "ए जी," कथे, "काय जी?" अउ एकदम मंगाए के बेर एकदम प्यार से बोलथे, "ए जी," से कथे। आजकल नहीं गोठ ल घलो सुनबे त भारी जोरदार लागथे गा, "ए जी," से कथे, "काय जी?" हाँ, उही डहान ले फेयर एंड लवली लान लेबे जी, ईमान से एक ठन मंगाही, दू ठन धर के लेगबे ते। हाँ, काबर? गोठियाई गोठियाई मंतर रथे ना। हाँ, अउ ते हेलो अइसे कबे, कहाँ? अइसे कही नहीं, फोन ला चकाक ले काट देथे, बतात हँव। हाँ, प्यार से गोठियाए करो, दू ठन आही, बतात हँव। हव, त पहिली भाई उसने नहीं रहिस। आजकल खर्चा बढ़ गे ना, फैशन के जमाना हे, पैसा ल सिरवाना हे। नहीं तुहरे जमाना में सुरता कर लो डोकरी दाई, एके ठन साबुन रहिस होही, उहीच में नहाना, उहीच में कपड़ा धोना, माटी राख में कपड़ा धोत रहो। कैसे? अब एक ठन तेल रहिस हे, उहीच ला चुपरना हे, उहीच ला साग रांधना हे, उहीच ला दिया बारना हे, करत रहो नहीं? एके ठन तेल, एके ठन साबुन। अब के ठन साबुन हे ले तो, मुड़ी में लगाए बर अलग साबुन, चेहरा में लगाए बर अलग साबुन, हाथ में लगाए बर डेटॉल, डेटॉल हो, मरही त बाँचही आदमी। यादे में लगाए बर अलग तेल, यादे में लगाए बर अलग तेल, यादे मन में अलग तेल। एक जगह प्रोग्राम में गे रहन त एक झन डोकरी अतक बड़ के डब्बा ल चपकत रहय, अइसे चपकत रहय। मैं कथों, "काय वो?" "बॉडी लोशन हे दादा।" "एला कइसे करथस वो?" कथे, "एला चपकत हों दादा, इही म निथरही तहन चुपरहूं," कथे। मैं कथों, "तिलक तेल नी झपास?" हैं? देख मारहिन तोर बहू मन के देख के ते झपावत हस। बोलो शंकर भगवान की जय। "एला चुपरथों त घर्रू घर्रू नींद के दादा।" मैं कथों, "सबो आमा खुला कस होगे हाथ गोड़ हा, ते महू बॉडी लोशन चुपरबे?" हट! देख मारहिन के हम। बोलो शंकर भगवान की जय। ये ताय अबड़ खर्चा, वो रंग रंग के खर्चा हे आजकल। तब राजा युवनाश्व के घर वाले बहुत अकन रहिस, फेर एके झन के बात हे। बोलो शंकर भगवान की जय। त दूनों झन पति पत्नी भगवान के भक्ति रहिस गा, शंकर भगवान के भक्ति नहीं, धर्मात्मा राजा दाई हो। सुने, अबड़ धर्मात्मा, काकर घर चूल्हा जले हे तेन देख के आव, त हमर घर भात रांधहू, अइसे कहइया राजा। काकर तबियत खराब हे, कोन बने हे, काकर घर तबियत खराब नहीं हे, अइसे सब ला गांव के ला जान के परख के सब ला देखते हुए अपन प्रजा के संचालन करे ते राजा धर्मात्मा राजा। अउ रामायण में लिख दे, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, धर्म के धुरी ला धारण करने वाला राजा धुरंधर गुण निधि अउ ज्ञानी। भगवान के अबड़ भक्ति रहिस दाई। हाँ? शंकर जी के अबड़ भगत हे। त जब भी भोलेनाथ के पूजा करे बर जाय नी, अपन घर वाली ल कहाय, "ए जी," कथे, "काय जी?" "चलो जी।" त तीन ठन रथे भाषा, तीन ठन। नवा नवा बिहाव करके लाबे नी, त "ए जी," अइसे कथे। हाँ, एक आध झन अइसे आगे, "ए हो, ए हो, ए दे।" दू चार साल के बाद में "ए जी" कहत रथे, ते बंद हो जाथे। "ए गुड्डू के पापा," अइसे कथे। हाँ, अउ गुड्डू के पापा कतका दिन ले रही जानथस? हाँ, गुड्डू 8-10 साल के होही त गुड्डू के पापा, ओकर बाद 10 साल के गुड्डू होगे तहन, "ए डोकरा।" बोलो शंकर भगवान की जय। हाँ, "ए जी," "काय जी?" कथे, "चल ना भोलेनाथ के पूजा करे बर जाबो।" सुंदर हूम, गुलाल, अगरबत्ती, बेलपत्ती, दूध, दही, नारियल, लोटा म गंगा जल धरे हे। अब भगवान शंकर जी के मंदिर पहुंचे। कैसे? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। तहू मन हाथ ऊपर करके ताली बजा लो, बढ़िया सुंदर। भगवान शंकर जी मना लो दाई हो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। राजा युवनाश्व अपन धर्म पत्नी ला लेकर के भगवान शंकर जी के दरबार में पहुंचे अउ भोलेनाथ के भजन करत हे। हर हर शंभो। शंभो। ऐसे नहीं, आप सबसे भी निवेदन है, हाथ ऊपर करके सब ला ये भजन ला साथ में गाना है। गा डरहू ना? पक्का? चलो हाथ ऊपर करके। हर हर शंभु। शंभो। शंभु। शंभो। देवा महादेवा शंभो। शंभो, शंभो, शिव महादेवा शंभो। हर हर शंभु। शंभो, शंभो। देवा महादेवा शंभो। शंभो, शंभो, शिव महादेवा शंभो। जय हो। श्री राधे। जय हो। गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। ओ कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। ओ सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। हे। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। भवम भवानी सहितम नमामि। हे। भवम भवानी सहितम नमामि। चलिए, हाथ ऊपर करके बड़े प्यार से, सब हाथ ऊपर कर लो। हे हर हर, हर हर शंभो। हर हर शंभो। शंभो, शंभो। देवा महादेवा शंभो। शंभो, शंभो, देवा महादेवा शंभो। हर हर शंभो। शंभो, शंभो। देवा महादेवा शंभो। शंभो, शंभो, देवा महादेवा शंभो। हर हर शंभो, शंभो, देवा महादेवा शंभो। शंभो, शंभो, शिवा महादेवा शंभो। हर हर शंभो, शंभो, शंभो। देवा महादेवा शंभो। शंभो, शंभो, शिवा महादेवा शंभो, शंभो, शिवा महादेवा शंभो। हर हर महादेव की जय। ऐसे करना है वो, हर हर महादेव। तो ऐसे, ऐसे करा। नागिन नाच डारही का कथे। बोलो भोलेनाथ भगवान की जय। राजा युवनाश्व जो है अपन घर वाली ला रोज कथा सुनाए बर, रोज मंदिर, रोज तीर्थ यात्रा करे बर जाए ना, त रोज संग में लेगे। ध्यान से सुनत रहू, कथा बड़ा जोरदार है। माने पति ला चाहिए कि हमेशा पत्नी ला साथ में ले जाना चाहिए। मंदिर जात हो त घरवाली संग में लेके जाओ, डबल पुण्य मिलथे ना गा। डबल। काबर? ते एके झन गे हस, एके झन गे हे, त अर्धांगिनी कहाँ हे? तोर आधा अंग के मालकिन कहाँ हे? घर में हे। त एके फल मिलही नहीं। अब दुनों दुनों जाबे नहीं, त डबल फल मिलथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। ओकर सेती संत महात्मा मन कहत रथे गा, जब भी मंदिर जाओ त घर वाली ल संग में लेके जाओ, तीर्थ यात्रा करे बर जात हो त घर वाली ल संग में लेके जाओ, पूजा करे बर जात हो त घर वाली ल संग में लेके जाओ, कथा सुने बर जात हो त घर वाली ल संग में लेके जाओ, अउ सिनेमा देखे ल जात हो त घर वाली ल संग में लेके फेर जाओ कहाथे। अच्छा, ये मन सा लगा जमा। सिनेमा देखे ल जात हो त घर वाली ल संग में लेके मत जाओ भाई। मर्यादा में जरूरी हे ना गा। पूजा करे ल जात हो त संग में जा, मंदिर जात हो त संग में जा, कथा सुने बर जात हो त संग में जा, अउ सिनेमा देखे ल जात हो त झन जा। हव, मर्यादा बिगड़ जाथे। बोलो शंकर भगवान की जय। हव, मर्यादा में रहे नहीं हमेशा। तीन जगह त मर्यादा जरूरी हे ना। भजन भोजन और नारी, ये तीन पर्दा के अधिकारी। भजन करत हो पर्दा मर्यादा म करो, भोजन करत हो पर्दा मर्यादा म करो, अउ नारी ला पर्दा में मर्यादा म रखो। सुर्पनखा मर्यादा म नहीं रही, तेकर सेती नाक कटा गे। बोलो सियावर रामचंद्र की जय। मर्यादा म रखना हे अउ रहना हे। आजकल हमन मर्यादा ल बिगाड़ डारथन। कइसे? बिगाड़ डारथन कि नहीं? नवा नवा घर वाली लाने रही शादी करके नहीं, वो चलो ना गुपचुप खा के आते हैं कथे। हाँ, गुपचुप खा के आते हैं कथे। कहाँ लेगही? मार्केट, बाजार में, वो गुपचुप दुकान में चलत हे गाना, खा ले वो गुपचुप मजेदार, खा ले वो गुपचुप मजेदार। बोलो शंकर भगवान की जय। गुपचुप वाला गाना ल बने जानथे। ओ चलत हे गाना, उंचे अपन घर वाली गुपचुप खवाए ले गे रथे, नवन्निन घर वाली लाने थे तेला। अब एके ठन कटोरी में बनाही पल्लोखिया। हाँ, एक ठन में। अउ का कही, "मैं खिला रहा हूँ, प्लीज," अइसे कथे। हाँ, "मैं खिला रहा हूँ, तुम खाओ ना, प्लीज।" अतक बड़ गुपचुप। अउ गांव के छोकरा मन खड़ेच हे, अउ वो नवा नवा घरवाली लाने, अउ वो लोग हुरसे परत हे, ले कइसे खाही बिचारी? खा डारही वो? हैं? जुन्ना उन्ना होतिस त खा डारतिस। एकदम नेवन्निन। अउ वो बिचारी हा, वो हुरसे परत हे, वो बिचारी कथे, "कइसे करंव भगवान? बड़े बड़े गुपचुप, अउ ये ओइरे परत हे।" अइसे मुड़ी ढांके, अउ ये हुरसत हे, त वो बिचारी हा मुंह खोलो ना, अइसे कथे त एक कन खोलथे का। तो वो तक बर गुपचुप खुसरे नहीं वो। "थोड़ा और खोलो ना," अइसे कथे, "प्लीज," अइसे कथे, त बिचारी कइसे करही गा, एक कन फेर खोलथे। "थोड़ा और खोलो," त कइसे तक बर खोल डारही। हम जानत हन तोर घरवाली मया करथस तेला। हई, बने गुपचुप ला घर में ले जा, बना ले, अउ बना खटिया में बइठ जा, ते ओला खवा, वो तोला खवाही, ते ओला खवा, वो तोला खवाही। तेला कथे मया। हई, सही कि गलत? त वहाँ मार्केट में मुंह खोलो ना, प्लीज, अइसे कथे, अच्छी मारो कर बतात नहीं। बोलो शंकर भगवान की जय। बिल्कुल मर्यादा जरूरी हे। अइसन बात नहीं कि गुपचुप नहीं खाना हे वाला बात नहीं, खाओ, कस के खाओ, एक प्लेट के जगह में दू प्लेट खाओ, लेकिन घर में खाओ, मर्यादा में खाओ, खात हो। का एक ठन अतक बड़ के गुल्फी आय, अलकरहा करिया वाला, ओकर नाम अलकरहा, दिखे में घलो अलकरहा। मेला मन में जादा बेचाथे। त बोले, एक ठन ला ले रही, एक ठन ला ले रही, अउ अपन एक घांव चुहकही, एक घांव चुहकथे, ओकर बाद, "प्लीज, आप भी चुहको ना," अइसे कथे। अपन घरवाली ला, एक घांव अपन चुहकथे, ओकर बाद अपन घरवाली ला चुहकाथे, त वो कथे बिचारी मया करके चुहकात कि चुहक देथे गा, वो चुहकथे तहन अपन फेर उही चुहकथे, हत रे जूठहा कथे। घरवाली के जूठा ल चाटत हे जूठहा। बोलो शंकर भगवान की जय। अरे खाना हे ते अलग से खा ले, ओला खवा दे। त नहीं, एके ठन ला चुहकथे, अलकरहा बात नहीं, सोच के देखो। मैं कई झन ला देखे हूँ इसने चुहकत भाई, अच्छा नहीं लागे। ए हरे मर्यादा। अब मर्यादा ल जे जान डरिस, वो भगवान की कथा ल समझ गे। अब मर्यादा ल नहीं जानिस त का समझिस गा? मर्यादा नाम मानव, मानव हरस ते मनखे हरस त मर्यादा ल समझ जा, हे नहीं भाई? हमरे मन बर तो मर्यादा ल, अब कुकुर बर बनाए गा मर्यादा ले त बता। बोलो शंकर भगवान की जय। ये समझे के हरे दाई ददा। महाराज युवनाश्व भगवान शिव जी के पूजा करे बर अपन घरवाली सन में गे हे। कहाँ? मंदिर। अउ सुंदर पहुंचे, ओ ठन न घंटा बाजत हे। का? अब भगवान शिव जी ल मनावत हे, मोर भोले बाबा बइला मा चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे गा। मोर भोले बाबा बइला मा चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बइला मा चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे गा। मोर भोले बाबा बइला मा चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्, उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्, उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। मोर भोले बाबा बइला मा चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बइला मा चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बइला मा चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बइला मा चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। ताली थोड़ा जोर से। जय हो। जय हो भोले। जय हो। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। मोर भोले बाबा, चलो हाथ ऊपर कर लो, बम बम भोले। बम बम भोले। मोर भोले भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे गा। मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे गा। मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे गा। बोलिए महाकाल भगवान की जय। जय ला त बने बोलाव कम से कम, बोलो भोलेनाथ भगवान की जय। अइसे जय कहे करो ना, मुँह ल काबर दे हव? मुँह ल काबर दे हे कथे? रसगुल्ला खाए बर कहा। खाए करो गपा गप। जय कहे करो, जय कहे बर दे हे। मुँह ल कोन बनाए? भगवाने त बनाए का? त अब ओकरे जय कहे बर कोनो ते कांटा मारबे, अगले जनम में वो कांटा मारही, कोंदी कोंदा बना दिही। सुने, खा डरे मंटोरा, आ जा, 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 जा। का साग खाएस मंटोरा, कही त जा, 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 जा। गोलंदा भांटा ताय, कहूँ कोनो नहीं समझही। बोलो शंकर भगवान की जय। हाँ? त भगवान महाकाल जी के पूजा करे बर पहुंचिन दाई हो, दुनों झन पति पत्नी, राजा युवनाश्व अउ ओकर रानी विद्या देवी सुंदर भगवान शिव जी के पूजा करत रहा दाई हो। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। गंगा जल चढ़ावत हे, धोवा धोवा चाउर चघात हे, बेल पत्ता चढ़ात हे, दूध दही चढ़ात हे, नारियल चढ़ात हे, सुंदर भोलेनाथ ला मनावत हे। शंकर जी ल मनई दाई, सुने। अब देखो, भगवान हा अपन भक्त के पुकार ला सुनथे कि नहीं सुने? थोड़ा जोर से बोलो न, सुनथे कि नहीं सुने? जे दिल से भगवान ला पुकारथे ना, भगवान जरूर सुनथे। ते भगवान ला पुकार के देख, वो परमात्मा जरूर तोर याद ला स्वीकार करही। वो परमात्मा के भजन करके देख, जरूर वो परमात्मा तोर नाम ला स्वीकार करही, तोर नमन ला स्वीकार करही। एकर सेती मैं हमेशा निवेदन करथों, आप मन जब भी भगवान के भजन करथो ना दाई हो, दिल से, जब भी मंदिर जाथो, भगवान के नमन करे करो, दिल से करे। मैं तो आजकल देखथों नहीं तो पूजा करइया मन के घलो चेत ह भगवान के आरती में नहीं रहे। कई झन ला देखथों मैं ह, गावत रही जरूर आरती, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। पाछू डहन सेंडिल ला मढ़ा रथे अपन, पाछू डहन वो, ओला तीन घाव लहुट के देख डरथे आरती करत, मोर 75 रुपया के सेंडिल ला कोनो झन धरे। ओम जय जगदीश हरे। अब भगवान घलो जानथे, तोर सबले बड़े संकट कते हरे तेला, कते हरे? वो सैंडल ताय वो, चल ओकर चप्पल ला चोरी करके ले जा कि चोर भेज देथे ओकर। हाँ, चोर भेज देथे। चप्पल ला चोरा के ले गे तहन अल्लर खाय पूजा ल करत हे। बोलो शंकर भगवान। जय। मन से भगवान के चरण में मन लगा लो, दिल से भगवान ला याद करो, भगवान जरूर पूजा पूरा करथे वो मन के, आत्मा के आवाज ला। बोलो भोलेनाथ भगवान। जय। राजा युवनाश्व के पुकार भगवान शंकर जी सुन डरिस गा। आसन डोलाथे वो, आसन डोलाथे ना, आसन डोलाथे गा, आसन डोलाथे ना। आसन डोलाथे वो, आसन डोलाथे ना। जय हो। आसन डोलाथे जी, आसन डोलाथे ना। अपन भगत के पुकार ल सुन के, अपन भगत के पुकार ल सुन के, भोला के आसन डोलाथे, आसन डोलाथे वो, आसन डोलाथे ना। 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 बोलो महाकाल भगवान की जय। आखिरी में नाचहू बेटा कस के, हैं? हाँ, आखिरी में, आरती के बाद में ये नचवाथे कस के। हौ, हौ, ई नचवाथे, ई हे, ई गिजवा दांत के हे। बोलो शंकर भगवान की जय। ओ भगवान शंकर जी का आसन डोल गे गा। हाँ, काबर? अपन भक्त के पुकार ला भगवान जरूर सुनथे। भगवान शंकर जी महाराज अपन भगत युवनाश्व के आवाज ला सुनिस, ओ डमरू धर के उठ के प्रकट होगे गा, डम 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 डम। डमरू बजाते हुए डमरूधारी भगवान शंकर जी प्रकट होगे। बोलो डमरूधर भोलेनाथ भगवान की जय। हाँ, शंकर भगवान के डमरू ए, ये डमरू बाजथे त पाप ह कोसों दूर भागथे। आओ, पूजा करे जाथो ना, डमरू जरूर बजाय करो। भगवान भोलेनाथ के मंदिर में जाथो ना, त डमरू जरूर बजाय करो। जब भगवान शिव जी डमरू ल बजाथे, भगवान शंकर जी ओकर ऊपर खुश हो जाथे। बोलो शंकर भगवान की जय। भगवान प्रकट होगे गा। अब भगवान प्रकट होके कहे लगे भोलेनाथ ह, कथे राजा युवनाश्व, बेटा, मैं तुम्हारे पूजा से प्रसन्न हूँ, क्या वरदान मांगते हो, मांग लो। भगवान शंकर ल कहे लगे, प्रभु, का मांगन प्रभु, हमर करा आप मन के दे सब चीज हे, धन दौलत, सोना चांदी, हीरा मोती, रुपया पैसा, माल खजाना, सब, कोई चीज के कमी नहीं। तोरे दे हरे भगवान के, अउ सिरतोन में भगवान के दे हरे। हमर पास जो भी हे, वो परमात्मा के दे हरे। लेकिन हमन नहीं, एकदम मनमाने अभिमान करत रथन। हाँ, हम बनाया है, ऐसे कथे नहीं। हाँ, बखरी कोन बनाइस? मैं बना। घर ला कोन बनाइस? मैं बना। टेबल मंजिल वाला ला कोन बनाइस? मैं बना। तोर दाई ल कोन बनाइस? आ तोर ददा ल कोन बनाइस? आ तोला कोन बनाइस? चल बता। मैं बनाए, मैं बनाए, मैं बनाए। अतका बड़ के पथरा बना के देखा दे जी, चल बता। बना डारही का कोनो का? अतका बड़ के गिट्टी बना डारहू? अतका बड़ ढेला बना डारहू? नी बना सके कोनो, बतात हूँ। ये संसार में जतका दिखत ना, सब भगवान के बनाए हरे। हाँ, हम अतका कहि सकथन कि वो परमात्मा के बुद्धि से, दे बुद्धि से थोड़ा आकार दे हन हमन। बोलो शंकर भगवान की जय। संसार में कुछ नहीं बना सके, आदमी अभिमान ज्यादा करथे। अब ये संसार दिखत हे ना, ते सब नश्वर हे, एक दिन समाप्त होने वाला चीज हे भैया। काहीं लेके नहीं आहन, ना वो संसार ले जाबो, काहीं लेके नहीं जा। फिर अभिमान आदमी के, मेरा पास इतना संपत्ति है, मेरे पास इतना परिवार है। परिवार काम आही? काम आही का? चलो बता, परिवार काम आही का? केवल सुख के साथी हे दुनिया के मन, सुख के साथी हे। संपत्ति है तो आपके पास में पूरा सब जुटे रहेंगे, और संपत्ति सिरा जही, वो दिन सब पिछवा जही। बोलो शंकर भगवान की जय। तेकर सेती याद रखू, बरात में दूल्हा पछवाए रथे और नचैया मन अगवाए रथे। काबर? सुख के बात हे ना, वो खुशी के बात। अब आदमी मरे रथे ता, मरे रथे ता दाई हो। राम नाम सत्य हे, खाए पिए मस्त हे। राम नाम सत्य हे, खाए पिए। कोन अगवाए रथे? चलो बताओ। मर रथे तेला धर के ओकर लइका मन अगवाए रथे। हे दादा। अब बाकी ओकर परिवार के मन हे। हाँ, पाछू डहर रथे, आराम से आवत रथे। हाँ, अरे का करबे यार, बेचारा माखुर खावत रेंगत हे अपन आराम से। का करबे यार, बेचारा अच्छा आदमी रहिसे, लेकिन आज गा रात कुन गोठियान हार्ट अटैक में मर गे। बोलो शंकर भगवान की जय। सब वो आराम के साथ आही। कतको झन हा तो गड्ढा में पटा जा रथे तब आथे, कतको झन हा पकड़ वो माटी डाल डर रथे तब आथे। सुरता आइस कि नहीं ये बात? सुख में सब साथी हे, दुख में कोनो काम नहीं। ये सुंदरता के भी कभू अभिमान नहीं करना चाहिए। सुंदरता ज्यादा दिन के नो हे। हाँ, ये जो सुंदरता हमर कर बने हे ना, वो ज्यादा दिन के नो हे। हाँ, जवान हस, खूबसूरत दिखत हस, बुढ़ापा आ जही, चुंदी पक पक ले पेरा डोरी कस पाक जही, दांत झर जही, कनिहा नव जही, लौठी धर के थक थिक थक थिक रेंगबे तब सुरता आही। बोलो सियावर रामचंद्र की जय। एक बात याद रखना, ना ये संपत्ति सज धज के एक दिन मौत की शहजादी आएगी, और न सोना काम आएगी, न चांदी आएगी। एक दिन मौत आही अउ आके ये जीव ला उड़ा के ले जाही। बोलो शंकर भगवान की जय। तेकर सेती ते वो फिल्मी गायक गा हे का, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। ये जिंदगी सुहाना सफर है। का सफर? का सफर सुहाना। काली का हो जाही तेकर ठिकाना नइ हे भइया। तेकर सेती बड़ा जोरदार गीत गाए हे वो फिल्मी गायक। का? जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किस जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। उल्ले उल्ले ओ हो, उल्ले उल्ले ओ हो, उल्ले उल्ले ओ हो, ला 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 ला। उल्ले उल्ले ओ हो, उल्ले उल्ले ओ हो, उल्ले उल्ले ओ हो, ला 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 ला। उल्ले उल्ले ओ हो, उल्ले उल्ले ओ हो, उल्ले उल्ले ओ हो, ला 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 ला। उल्ले उल्ले ओ हो, उल्ले उल्ले ओ हो, उल्ले उल्ले ओ हो, ला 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 ला। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। अउ सच बात हे, इहाँ काली का हो जाही तेकर कोई ठिकाना नइ हे। काबर मौत आही, अउ मौत आही मतलब पक्का हे, लेगही, छोड़े नहीं। हमर मन कर सिर्फ 7 दिन हे दाई ददा हो। के दिन? थोड़ा जोर से बोलो, 7 दिन। वो साते दिन में हमन जनम धरथन, अब वो साते दिन में हमला मरना हे। याद आगे ना? इतवार, सम्मार, मंगल, बुधवार, बिरस्पत, शुक्रवार अउ शनिचर। ठीक हे, 7 दिन। वही 7 दिन में जनम धरबे अउ वही 7 दिन में मरबे। बोलो शंकर भगवान। मौत तो आना निश्चित हे। तेकर सेती बड़ा जोरदार गीत गाए हे वो भक्त जी। मौत आती है आएगी एक दिन, जान जाती है जाएगी एक दिन। मौत आती है आएगी एक दिन, जान जाती है जाएगी एक दिन। मौत आती है आएगी एक दिन, जान जाती है जाएगी एक दिन। मौत आती है आएगी एक दिन, जान जाती है जाएगी एक दिन। ऐसी बातों से, ऐसी बातों से क्या घबराना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। इहाँ काली का हो जाही तेकर कोई ठिकाना नइ हे। काबर वो मौत आही, अउ आही त जरूर ये शरीर में जो जीव हे, ओला लेके जाही। हाँ, अउ जाही मतलब ये काया कोई काम के नइ आय। त ये संसार सागर ले जाय के पहिली वो परमात्मा ला प्रेम कर ले, वो परमात्मा ला भजन कर ले। कइसे? कइसे प्रेम करना हे? अरे प्रेम करिस प्रहलाद हा, तब बरत आगी बुझा गे, अउ रोम नी जलिस भक्त के, होलिका जल के भुंजा गे। अउ प्रेम से मीरा नाचिस गाइस, देखिस सबो शहर हा, अउ देखइया मन देखते रहि गे, अमृत हो गे जहर हा। मीराबाई भगवान कन्हैया के दीवानी, जब भी भगवान कन्हैया के भजन करे, मीराबाई नाचे भगवान ला देख के। आह, मीरा के परिवार वाला मन मीराबाई जहर दे दिस, जहर। मीराबाई कथे, कन्हैया जहर हे, कइसे करों? भगवान कन्हैया कथे, पी ले, नी मरस। मीराबाई जहर ला पी डरिस, अउ जब जहर ला पीस ना मीरा, भगवान कन्हैया के आशीर्वाद से अमृत बन के दाई हो। जहर हा। मीराबाई विधवा हो गे, तेकर बाद भी 16 श्रृंगार करे, अउ 16 श्रृंगार करके मीराबाई भगवान कन्हैया के मंदिर में जाय, अउ भगवान कन्हैया के मंदिर में जाके नाचे मीरा हा। कइसे? कि पग घुंघरू बांधे मीरा नाचथे। कि पग घुंघरू बांध मीरा नाचथे। कि पग घुंघरू बांध मीरा नाचथे। कि पग घुंघरू बांध मीरा नाचथे। और हम नाचे, हम नाचे, हम नाचे बिन घुंघरू के। कि पग नाचथे, ये पग घुंघरू बांध मीरा नाचथे। हम नाचे, हम नाचे, हम नाचे बिन घुंघरू के। ये पग घुंघरू बांध मीरा नाचथे, ये पग घुंघरू बांध मीरा नाचथे। नाचथे, नाचथे, नाचथे। नाचिस कि नहीं? मीरा नाचिस कि नहीं? नाचिस। अंतिम में मीरा नाचते नाचते भगवान के मंदिर में गिस। अब भगवान के शरीर में मीरा बाई समा गे। गांव वाला मन जाके देखिस, मीरा कहाँ हे? मंदिर में गे हे। मंदिर ला खोज डरिस, मीरा नहीं मिलिस। भगवान कन्हैया के शरीर में मीरा के साड़ी ह लपटाए रहिस, लेकिन मीरा उहाँ नहीं रहिस। त मीरा गिस कहाँ? भगवान कन्हैया के शरीर में मीरा समा गे। प्रेम से बोल मीरा मैया की जय। हाथ ऊपर कर लो ना। प्रेम से बोल मीरा मैया की जय। ताली बजाना बड़े प्यार से। फिर तुरंत नीचे, हाथ ऊपर। राधे राधे। राधे। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। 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 राधे रमन हरि नंदलाल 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 बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल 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 बोलो। बोलिए राधे रमन सरकार की जय। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। देखो, जेमन हाथ ऊपर करथे ना भगवान बर, बड़ा जोरदार बात बतात हूँ। जे भगवान बर हाथ उठाथे, भगवान कसम दीदी हो, भगवान ओला जल्दी उठाथे। हाँ, ईमान से, मजाक बात नो हे। जे भगवान बर हाथ उठाथे, भगवान ओला जल्दी उठाथे। मतलब मया, हाँ, उसने वाला नहीं कहा, तुमन कहा तिसने वाला। मया वो, मया। अब बइठत मड़ियात लइका जाथे अपन मम्मी पापा करा। अब बइठत मड़ियात लइका अपन मम्मी पापा कर जाके कइसे कथे? आ, आ, गोठिया डारथे, नी गोठिया। तहन ओकर माँ, ओकर पापा जान डारथे, आ मोर बेटा, मोर राजा, मोर गुड्डू, मोर हीरा। कतेक मया करके पाथे ओ लइका ला, है कि नहीं? त हमन भगवान के लइका अन दाई ददा। लइका अन, हाथ ऊपर करके भगवान ला बलाहू ना, भगवान जरूर आही। एक बार हाथ ऊपर कर लो बड़े प्यार से, बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। जोर से बोलो ना, राधे राधे। राधे राधे। ओने चाहा पिया दे कहा। पियत रहेंव पूरा कप हा, ओ बाबा रे, अइसे लागत रहिस हे पूरा डिस्पोजल दुकान हे का? हाँ, मैं आया ततका बेर के बात हे, पूरा डिस्पोजल दुकान कस लागत रहिस। मैं दू चार झन बेटी मन कर, ईद गुड़िया मन हाथ ऊपर करो। हाँ, एक बार ये लइका मन बर जोरदार ताली बजे। बहुत बढ़िया। ये बेटी मन ला कहेंव, बेटी जान बेटी, ये थोड़ा साफ कर दो बेटा। तो मन जितना भी यहाँ कचरा रहिस हे, पूरा कचरा, पूरा कचरा ल साफ कर दिस। हृदय से धन्यवाद बेटी, भगवान तुम्हर पाँव कभू कांटा नी गड़न दे, यही भगवान से प्रार्थना है। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, हमर भक्त मन दान भेजे हे, गंगा साहू जी 100 रुपया, गंगा साहू की गंगा बाई साहू, गंगा साहू, क्या बात है, बहुत सुंदर नाम है। गंगा साहू के पूरा परिवार के ओर से 100 रुपया के दान है। स्वर्गीय दुबेलाल साहू जी, सुखमौतिन साहू, आपके परिवार की ओर से भगवान भोलेनाथ के चरण कमल में सादर 501 रुपए के द्रव्य दान। एक बार जोरदार ताली बजा के स्वागत कर दो। भगवान आपके पूरा मनोकामना पूर्ण करे, जीवन में साक्षी रहे दाई। और स्वर्गीय दुबेलाल साहू जी, सुखमौतिन साहू, ओकर पूरा स्मृति में शत्रुघ्न लाल साहू की तरफ से 501 रुपया। और बबई कि बम्बई, बम्बैया, बबिया, अई का नाम हे दई? एक नंबर, एकरे नाम हे का? अई बने सुंदर नाम हे दई, बबिया। पहली बार सुनत हों बबिया। सिया, तेमे कैसे बबिया लिख देहो? अच्छा, बढ़िया, बहुत सुंदर। 50 रुपया बबिया। एक बार जोरदार ताली बजा दो। बढ़िया, भगवान सदैव कृपा बनाए रहे। बोलो भोलेनाथ भगवान की। ओकरे साथ तो फोटो खिंचवाहूं मैं, हाँ? बने जोरदार दिखत। चलो ब्रेक आगे, ताली बजा के भजन करो, फिर कथा आगे बढ़ाबो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधे रमन हरि नंदलाल बोलो। राधे रमन हरि नंदलाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधे रमन हरि नंदलाल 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 बोलो। बोलिए महाकाल भगवान की जय। भगवान शंकर जी अउ माता पार्वती आ रहा हे, पार्वती कथे, "आई, आई, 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 आई।" बिचारा राजा युवनाश्व घर एको झन नोनी गुड्डू नी हे भोला, एक झन गुड्डू दे देते ओला। शंकर जी कथे, "चुप।" कथे, "का चुप? संसार भर ह लोग लइका बर तो रोवत हे, हे नी? अतेक अकन परिवार हे, अतेक अकन संपत्ति हे, अउ एको झन लइका नी हे, का मतलब? प्रभु, एक झन गुड्डू दे देते भोला।" भोला कथे, "ते नी जानस, ओकर किस्मत में एको ठन नोनी बाबू नी लिखा हे। त कइसे ते ओला दे देते कहत हस?" अब का जानबोन भोला, कइसन लिखा हे तेला। हम ह एक कना को देखेन बिचारा मन के कल्लई कहत रहेन प्रभु। अब भगवान शंकर डहन कहतेच ना, मांगो, वरदान मांगो, क्या चाहिए राजा युवनाश्व? त राजा युवनाश्व कथे, प्रभु, धन दौलत, सोना चांदी, हीरा मोती, रुपया पैसा, माल खजाना, सब, सब भरा हे घर में। अब वो सब तोरे कृपा से हे। नहीं हे त सिर्फ एक झन औलाद नहीं हे प्रभु, एक झन बेटा नहीं हे भोलेनाथ, मोला एक झन बेटा दे देते भोला। शंकर जी कथे, "देखे ना, ते कहत रहे तिही बात होगे गौरी।" माता गौरी कथे, "ठीक तो कहत प्रभु, ए लोग लइका बिना संसार सुना रथे। सब हे, लइका नहीं हे, का मतलब? अउ लइका आगे, त वो घर हा खिल उठथे, हे नी भाई? बड़ा सुंदर लागे ल धर देथे घर।" भगवान भोलेनाथ कहे, "राजा युवनाश्व, तुम्हारे हस्तरेखा और मस्तक की रेखा बता रहा है, तुम्हारा एक भी पुत्र नहीं है।" ओ, राजा के आंखी में आंसू आगे भोलेनाथ। रानी कथे, "प्रभु, ये जिंदगी बेकार हे, ये जिंदगी बेकार हे प्रभु, एला ले जा भोलेनाथ, एला ले जा, एकर कोई आवश्यकता नहीं हे।" राजा अउ रानी हा उहीच कर शिवलिंग बने रहा याम मोट्ठ के, तिही में अपन मुड़ी ला ठक, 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 ठक ठोके चालू। पार्वती कथे, "आई, आई, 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 रुक जाओ, रुक जाओ।" भगवान भोलेनाथ कथे, "देवी, क्या कर रही है?" "प्रभु, हमर भगत हे, वह मुड़ी ठकाठक मारत हे, अउ ते देखत हस।" भगवान शंकर कथे, "युवनाश्व, एक बात बता रहा हूँ, ध्यान से सुनना बेटा।" संतों को बुला करके अपने घर में पुत्रेष्टि यज्ञ करवाना और उन संतों के कृपा से आपके घर में एक सुंदर पुत्र होगा। राजा युवनाश्व, सभी साधु संतों को बुलाना और अपने घर में पुत्रेष्टि यज्ञ करवाना। जी, सब साधु संत मन ला बलाइस, बिहान दिन भगवान शंकर जी माता पार्वती घर चल दिस कैलाश। अब एती सब साधु संत ऋषि मुनि महात्मा मन ला बलाइस दाई हो। बलाइस, अब बला के यज्ञ चालू होगे। सब साधु मन बइठे रहा, एक भांवर अग्नि कुंड बने हे, अब अग्नि कुंड बने हे, तेम सब साधु मन स्वाहा करत हे। ओम इंद्र देवताय नमः स्वाहा, वरुण देवताय नमः स्वाहा, विष्णवे नमः स्वाहा, शिवाय नमः स्वाहा, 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 स्वाहा। सबके घर में होथे नहीं स्वाहा, होथे कि नहीं? राजा दशरथ के घर में स्वाहा होइस कि नहीं? यज्ञ होइस कि नहीं? अब यज्ञ होइस त अग्नि भगवान प्रकट होइस कि नहीं? अग्नि भगवान हाथ में का धरे रहिस हे? चरू। चरू में का रहिस हे? खीर। वो खीर ला तीनों झन रानी खाइस नहीं, कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा, तीन झन रानी खाइस, चार पुत्र होइस कि यज्ञ भगवान के कृपा। सबके घर में यज्ञ होना चाहिए, ज्यादा एकदम बड़े नहीं, छोटे रूप में करो। दिन भर के नहीं कर सको, 1 घंटा करो। ज्यादा बड़े बड़े पंडित महात्मा संत साधु संत मन ला नहीं बला सकत हन, त कोई बात नहीं, गायत्री परिवार के कोई साधारण से भक्त ला बुला के या अपन गांव के कोई पंडित देवता हे तेला बला के अपन स्वाहा करवा लो, यज्ञ करवा लो, भगवान शांति प्रदान करथे घर में अउ भगवान के कृपा होथे दाई। ध्यान देना, जब भी भगवान ला प्रसाद खवाना त एकदम प्यार से, अउ महाराज ला पूछ ले, कते हाथ में धरन प्रसाद ला, अइसे कई झन कइसे धरथे, अइसे धरही। ओकर धरे देखत हस, कहीं धरत हस धुन प्रसाद धरत हस। अउ डारही ततका बेर स्वाहा, स्वाहा, स्वाहा। अइसे लागथे फेंकत हे के बोल। भगवान ला फेंक के मत खवा, प्यार से खवा, एकदम, हाँ, प्यार से, स्वाहा, स्वाहा, अइसे प्यार से खवाओ भगवान। एक बार पंडित देवता पूजा करे बर गे रहा, एक जगह के बात हे, महूं रहा, तो पंडित देवता वो सुरवा ल भुला गे रहा, ध्यान दो, एती, एती, सुरवा धरत हे पंडित देवता, घीव डारे के ला, वो घीव डारे के ला पंडित देवता भुला गे रहा दाई हो। पंडित देवता कथे घर वाला ला, "ए जी," कथे, "काय?" "स्वाहा करे के बेर वो घीव डारे बर चम्मच लागही।" कथे, "ते चम्मच धर रहा ते कहाँ गे महाराज?" कथे, "ओला घर में भुला गेंव।" "एक काम कर, वो साग खोय वाला हवे?" कथे, "हव।" साग खोय वाला चम्मच ला लानिस, अतक बड़ वाला ला। महाराज कथे, "मैं हा मंत्र ल पढ़हूं, स्वाहा, अइसे कहूं नहीं, तहां ते घीव ल धरबे अउ डूमबे अउ डूम के अग्नि भगवान में डारबे, स्वाहा।" ओकर घर वाली कथे, "मैं कइसे करहूं?" त ते प्रसाद बने हे, तेला अइसे धरबे, अइसे, अउ धर के अइसे अग्नि भगवान में डारबे, स्वाहा। हव, चालू हो गे गा, कटोरी में घीव रहय, अब अतक बड़ के चम्मच ला ओकर घर वाला धर रहय। महाराज चालू करिस, "ओम इंद्र देवताय नमः स्वाहा।" ओकर घर वाला चम्मच में डूमिस घीव ला, स्वाहा। ओकर घर वाली देखिस, "ये ददा रे, नंगत अकन घीव ल डारत हे।" ओकर आत्मा भीतरी भीतरी चुरे के चालू, हैं? ओकर ध्यान ह वो घीव ल डूमे ते डहर रहय। महाराज फेर चालू करिस वो, "ओम भूर्भुवः स्वाहा।" ओकर घर वाली फेर देखिस, "ये ददा, नंगत अकन डूमत हे।" महाराज कहे स्वाहा, ओकर घर वाला घलो घीव ल धरे अउ डारे स्वाहा, त ओकर घर वाली यहा दे म अपन घर वाला ल हुदरे, "वाहा, वाहा।" ओकर घर वाला कथे, "काय पूजा पाठ के बेर हुदरती होथे?" थोकन कमती कमती डार ना, हमर दई घर के घीव ए कहे। बोलो शंकर भगवान की जय। अइसन बात हे।